ओ मिठा पौर भी नाल सुनी दा जौल बने ना लागो लागी ढिलमा दे कोल पतारा कपूर पिंड ते परशुराम पौर भी नाल सुनी दा ओ परशुराम पौर भी नाल सुनी दा तलन ओ पाखड़ी आना कोटली खान सिंह दी तलन दे नजदीक सुनी दे कोट खजूर ला लागो लागी छोटा जिहा लागे पिंड सेवी फे माधोपुर ओ माधोपुर बरना दुगा बबेली पलाही पिंड भी नाल सुनी दा उच्चा बहानी लागो लागी छेड़ू मेड़ू कठे सुनी दे रापुर फरवाला कठे ओ रापुर फरवाला कठे कुक्कड़ पिंड भी नाल सुनी दा दौलतपुर ता सलार भी कठे दौलतपुर ता सलार भी कठे नरंगपुर अरदास भी कठे नरंगपुर अरदास भी कठे चक चक हकीमपुर नाल फगूड़े राणीपुर जगपाल सुनी दे माणका ओ माणका कुमणा कोल मांगटा टोडरपुर को बादा फराला सनमा सूडे कोल गदानी बई बलाकीपुर भी नाल सुनी दा ओ बलाकीपुर भी नाल सुनी दा लालपुर दे को रंगड़ा दा जडियाला चढ़ेर कलां दे नाल बीछले ओ चढ़ेर कलां दे नाल बीछले मैरोपुर को गच सुनी दे हफोवाल दे नाल आही मां चिक्का ते बठलावा मैं क्या नूरपुर को मोरा आली नौरा ओ नौरा पौरा लागो लागी कोट पल्लियां कठे सुनी दे गढ़ शंकर कोल नगदी पुरिया कोल पनाम दे कहिंदे लम्मा जिहा इक शहर समुंदड़ा मलपुर ओ मलपुर अड़कां लागो लागी साल उसको पर कठे सुनी दे बैंसां पूतां लागो लागी कम करीहा कठे सुनी दे सुंदड़ा ओ सुंदड़ा रुड़की अते थरां मैं क्या नवा पिंड भी नाल सुनी दा ठक्कर कीते नंगल खेड़ा मौली दे को पंडवा ओ मौली दे को पंडवा तखरां दे आ नाल लोहारां कुड़का पिंड भी नाल सुनी दा शहर कराली दो पिंड लागो लागी सुनी दे चाचो की चचराड़ी बई खालसा ओ खालसा पद्दी नाल सुनी दा हर दिपंदरी मेला लगदा कुलथम कोल मडाली बई खखियां दी कोटली कोल दसांझां चक ओ चक गुरू सरियाला राणुआ लेला कट्टां लागो लागी बैड़कां गुड़े भी कठे सुनी दे नीर तेंदड़ां लागो लागी मतबलुआं ओ मतबलुआ दे कोल टडवाड़ा धारपुर को सराल सुनी दा लादियां कोल कटारी लिदड़ा बल्लोवाल दे कोल औजले बिच हकीमपुर दे ओ बिच हकीमपुर दे बेला हरियां वालियां दा डेरा साधपुर कोल बीका सुनी दा जगतपुर ते कोल मकंदपुर दे ओ कोल मकंदपुर दे आ फत्तू दी तलबंडी बई गैल मजारी को गुणा चौर सरदार भगत सिंह दियां खड़कड़कलां ओ खड़कड़कला को छोटियां दसांझां पूखड़ी नागरे भरो मजारा राजा साहब दे कोल मजारे दे करनाणा झिंगड़ा रापर डब्बियां कोल हेड़ियां ओ रापर डब्बियां कोल हेड़ियां औड़े अड़ापड़ कोलिया माला चक अपरा मोरों मंडी सकारा अते रटैंडा मैं गया चारा ओ चारा पिंड भी नाल सुनी दा चक दाना दो लागो लागी छेक उपर बखलौर सुनी दे रेपे कोल मसाणी बई गड़ी ओ गड़ी कटाना लागो लागी लोहगढ़ को राई पुराया छोट बड़े छोटे दो चीमे सुनी दे ललियां फलपोता भी नाल सुनी दा बड़े पिंड दे कोल तलीता राज ओ राजपुरे दे कोल समराड़ी दयालपुर पिंड भी नाल सुनी दा मसंतपुर माला लागो लागी पद्दी कोल खौर गहौर सुनी दा छोटे ओ छोटे रुड़के गोल कर कोल गराया सरगुंदी भी नाल सुनी दा खैरे पट्टियां लागो लागी बछोवाल भी नाल सुनी दा नवा ओ नवा पिंड ते जंड मठडे डल्ले आल को कुतबे वालिया अट्टा अट्टी लागो लागी रसूलपुर कोल छोटियां दसांझां संघ टीसियां ओ संघ टीसियां टंडे टीण से लागे असुर जरदावे बई मोह मियो आल लागो लागी अपरा हरिपुर कोल फलौर सुनी दा अकलपुरे दे कोल बकापुर इधर चल चल लेंदे पासे ओ इधर चल चल लेंदे पासे कोल नकोदर दे आ बाबा मल दी माड़ी मैं क्या छा कोट मलसियां कठे बग्गा पिंड भी नाल सुनी दा ओ गांधरा ओ मालूपुर कोल सैना बादिया गांधरा कोटला लागो लागी गांधरा कोटला लागो लागी वाठ कलां जमशेर खेड़ा रहीमपुर पिंड भी नाल सुनी दा बिला रांगड़ा लागो लागी सीओवाल भी नाल सुनी दा रामपुर लियां लागो लागी ओ रामपुर लियां लागो लागी सिंदड़ा अते बलेरा मैं क्या ओ सिंदड़ा खानो आल बलेरा नथू चाल भी नाल सुनी दा काले संगे लागो लागी मैतपुर कोल ओ मैतपुर कोल छोटा जिहा पिंड गोथोवालिया मुद गहीरां कोल सबू दे कंग सुनी दे लांबड़े दे आ कोल बाजड़ा उगी
ਉਹ ਉੱਗੀ ਚਿੱਟੀ ਲਾਗੋ ਲਾਗੀ ਬੜਾ ਛੋਟਾ ਦੇ ਚੱਕ ਸੁਣੀਂਦੇ ਉਹ ਬੜਾ ਛੋਟਾ ਦੇ ਚੱਕ ਸੁਣੀਂਦੇ ਬੈਂਡਲ ਦੇ ਕੋ ਟਾਲੀ ਪੜਾਲਾ ਸ੍ਰੀ ਸ਼ਾਕਰ ਦੋਏ ਲਾਗੋ ਲਾਗੀ ਬੀੜ ਪਿੰਡ ਦੇ ਨਾਲ ਵਾਲੇ ਤਰ੍ਹਾਂ ਉਹ ਬੀੜ ਪਿੰਡ ਦੇ ਨਾਲ ਵਾਲੇ ਤਰ੍ਹਾਂ ਬੀੜ ਪਿੰਡ ਦੇ ਨਾਲ ਵਾਲੇ ਤਰ੍ਹਾਂ ਬੜੇ ਛੋਟੇ ਦੇ ਚੀਮੇ ਸੁਣੀਂਦੇ ਬੈਣਾਪੁਰ ਦੇ ਕੋਲ ਆ ਪੱਬਵਾਂ ਜੜਿਆਲੇ ਦੇ ਉਹ ਜੜਿਆਲੇ ਦੇ ਕੋਲ ਪਗਾਲਾ ਛੋਟਾ ਜਿਹਾ ਪਿੰਡ ਨਾਲ ਪਤੂਰੇ ਧਾਲੀ ਆਲ ਦੇ ਨਾਲ ਚਾਨੀਆਂ ਕੰਗਣੀ ਆਲ ਦੇ ਉਹ ਕੰਗਣੀ ਆਲ ਦੇ ਕੋਲ ਸਮਰਾਵਾਂ ਧਨੀ ਪਿੰਡ ਤੇ ਲਖੜਪਾਲਾਂ ਦੇ ਕੋਲ ਪਡੋਰੀ ਉੱਚਾ ਤੇ ਦਰਬੇਤ ਸੁਣੀਂਦੇ ਹਰੀਆਬਾਦ ਕੋ ਉਹ ਹਰੀਆਬਾਦ ਕੋ ਮਾਨਾ ਆਲੀ ਕਾਨਾ ਟੇਸੀਆਂ ਕੋਲ ਬਡਾਲਾ ਦਾਦੂ ਆਲ ਦੇ ਕੋਲ ਸਰਾਲੀ ਕਲੇਰ ਬੜੇ ਰੁੜਕੇ ਦੇ ਕਲੇਰ ਬੜੇ ਰੁੜਕੇ ਦੇ ਜਿਹੜੇ ਕਰਦੇ ਸੀ ਕਹਿੰਦੇ ਬਲੈਕ ਡੋਡਿਆਂ ਦੀ ਭਾਰੀ ਬਈ ਤਿੰਨ ਚਾਰ ਹੀ ਉਹਨੇ ਪੱਠੇ ਗੱਡੇ ਸੀ ਫੇਰ ਕੀਤੀ ਸੀ ਟਰੈਕਟਰ ਕਾਰਾਂ ਟਰੱਕ ਲੈਣ ਦੀ ਤਿਆਰੀ ਉਹ ਵੱਡਾ ਸਾਰਾ ਬੇੜਾ ਰੱਖ ਕੇ ਉਹ ਵੱਡਾ ਸਾਰਾ ਬੇੜਾ ਰੱਖ ਕੇ ਕੋਠੀ ਪਾ ਲਈ ਸੜਕ ਤੇ ਬਾਦਰੇ ਵਾਲੀ ਬਈ ਕੋਠੀ ਪਾ ਲਈ ਸੜਕ ਤੇ ਬਾਦਰੇ ਵਾਲੀ ਬਈ ਮੈਥੋਂਪੁਰ ਕੋਲ ਬੀੜ ਬਾਂਸੀਆਂ ਦਾਰਾਪੁਰ ਕੋ ਰੁਪੋ ਵਾਲਿਆ ਭਾਰੂ ਵਾਲ ਦੇ ਉਹ ਭਾਰੂ ਵਾਲ ਦੇ ਨਾਲ ਨਾਗਰੇ ਫੇਫਰ ਵਾਲਾ ਸੈਦੋ ਵਾਲ ਕਦੋਲੇ ਤਕੜਾ ਸਾਗਰ ਪਰਬੀ ਨਾਲ ਸੁਣੀਂਦਾ ਤਲਵਣ ਪੁਆ ਜਿਹੜੇ ਲਾਗੋ ਲਾਗੀ ਉਹ ਤਲਵਣ ਪੁਆ ਜਿਹੜੇ ਲਾਗੋ ਲਾਗੀ ਨੂਰ ਮਹਿਲ ਦੇ ਨਾਲ ਆ ਨੱਤਾਂ ਰਾਂਪਰ ਛਾਂਪਰ ਲਾਗੋ ਲਾਗੀ ਧਰਮ ਕੋਟ ਵੀ ਨਾਲ ਸੁਣੀਂਦੇ ਆਧੇ ਉਹ ਆਧੇ ਕਾਲੀ ਲਾਗੋ ਲਾਗੀ ਸੁਲੜਾ ਪਿੰਡ ਵੀ ਨਾਲ ਸੁਣੀਂਦਾ ਦੰਦੂ ਉਹ ਦੰਦੂ ਵਾਲ ਦੇ ਕੋਲ ਪਾਸਲਾ ਬੈਲਗੇ ਕੋਗ ਮਟਾਲੀ ਸੋਹਣਾ ਪਾਣੋ ਕੀ ਦਾ ਪਿੰਡ ਸੁਣਾਉਂਦਾ ਕਹੋ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਇੱਥੇ ਤੋੜ ਦੇਵੇ ਉਹ ਕਹੋ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਇੱਥੇ ਤੋੜ ਦੇਵੇ ਕਹੋ ਸੁਣਾ ਦੋ ਸਾਰੀ ਉਹ ਜੱਥਾ ਸਿੰਘ ਆਲੂ ਵਾਲੀਏ ਆਲੂ ਵਾਲੀਏ ਫੇਰ ਮਾਰੀ ਫੌਜ ਪਠਾਣੀ ਉਹ ਜੱਥਾ ਸਿੰਘ ਆਲੂ ਵਾਲੀਏ।